जाला आणि केलीच मला सोना. Alleluia, Alleluia, स्मरणांतलो जीवन जाला आणि केलीच मला सोना. क्रिस्त मरणांतलो खरोच जिवन जाला आणि तो केदीस मरसो ना. बरोशेचो संदेश आज आमकां हे फेस्त दिता. जेजू क्रिस्त ते मोगाच्या भाव भयणीनो, हांव बापो फ्रँकलिन सोजो येसू स्पर्शा पंगडा तावनो. तशेंच आमच्या दिव्यवाणी लायव्ह यूट्यूब चॅनला तर्फेन तुमकां सर्वांक बरें पास्काचें म्हणजे जेजूचे पुनर्जीवनपणाचें फेस्त आमी मागता. खंडिती गेल्या त्या वर्साय आनी हांवूय कोरोनाच्या संकश्ट मध्ये आमी आसा जाल्यारय आमकां जेजू बरोवचो. जेजू ते जो कोण येता ताका जेजू केदीस हात सोडिना. जेजू आयलो जीव दिवचे खातीर, भरपूर मोबान जीव दिवचे खातीर. तर हे फेस्त आमकां संतोश हाडून दी. हे फेस्त आमकां ताची कृपेन भरोवन दी. मोगाचेनो, निराश जायनाकात. एकसूरपण दोस्ताना बेमिरान तुमकां येताना उडास दवरा. क्रिस्त मरणांतलो जिवान जाला. कसलेंच बे आमकां कितेंच करूंक शकना. जेजू हरये पोवटी दिश्टी पडटना जेजू सांगले उतरां हींच, शांती तुमकां, भिये नाकात. आज हींच उतरां आमकां आमच्या जिवितांत जेजू सांगता, शांती तुमकां. आमची कळवळचे जीवन आज शांतीन जेजू भरता. आज आमकां धैर्य तो दिता. त्या खातीर धैर्याच्या वाटेन आमी सोमको जाय जाल्यार आमी देवाचें उतर वासी जाय, देवाचें उतर नियाळी जाय. मार्कोचो वांजेलो 12वा वसवर 26 मार्क 12:24 सांगता, तुमकां देवाची सामर्थ्य कळीत ना, देवाचे उतरी कळीत ना, देखूनच तुमी फटवून पडटात. होसेया प्रवादी 4 वसवर 6 ओळ सांगता, लोक गिन्यानाच्या अभावा निमती पडता आणि तांणी देवाचे गिन्यान तिरस्कार केल्या. एफेस घरा बरयले पत्र 6 वसवर 17 ओळ सांगता, पवित्र आत्म्याची तलवार देवाचे उतर. हेब्रेव घरा बरयले पत्र 14 वसवर 12 ओळ सांगता, देवाचे उतर जिवे आनी खरें. उगडापण ग्रंथ 19:13 सांगता, जेजूच देवाचे उतर. तर आज जेजू ताच्या उतरा मरिफात पवित्र सभेन काम करता. या पवित्र सभे मरिफात सक्रामेंत मरिफात आमच्या मध्ये तो आसा. आमी भिये जाय म्हणना, कंगाल जाय म्हणना, धैर्यान फूड करया. येवची कसलीय सांक्रामिक असल्या पिडा या पॅन्डेमिक देव आमच्या सांगात आसा. जेजू आमच्या सांगात असताना आमकां जैत कशें क्रिस्त मरणांतलो जिवन जाला म्हण आयकलेले ते शीस पवित्र आत्म्यान भरले, सगळ्या संसार भर गेले, सुवार्थ तांणी प्रगट केली आनी जेजू ते साक्ष जाले. आनी आज आमी तो भावार्थ आमकां तांच्या द्वारे जेजून दिला. तर आमी आमच्या भावार्थाक, आमच्या कुटुंबांत, आमच्या समाजीन, आमच्या फिरगज कुटुंबांत आमी साक्ष जावया. कंगाल जावचे नाका, भियोचे नाका. जेजू मरणांतलो जिवन जाला, तो केदीच मरसो ना. आमी ताचे सांगात जियेतेले हांव म्हणल्या बरोवशान आमी जिवन जियेवया आनी क्रिस्ताक साक्ष जावया. तुमकां सर्वांक बरें पास्काचें फेस्त मागता. सर पदवेदार देव, बापू आनी पोतो आनी पवित्र आत्मो तुमचेर, तुमच्या कुटुंबाचेर आशिर्वाद घालो. आमेन.